सबके बतैह पूनम देवी जी के जीतैह इनही के वार्ड सदस्य बनैह इहे बाटे वादा इहे बाइरादा केहू के झांसा में ना अइह वार्ड नंबर 18 से जीतैह पंचायत बड़ौरा से विजयी बनैह ना भूले के बा ना भुलाए के बा पंचायत बड़ौरा से पूनम देवी के ही वार्ड बनावे के बा। पूनम देवी जिंदाबाद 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 बड़ौरा पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नेता नहीं बेटी बनी हर दम रही है चाची तोहरा दिल में पूनम देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जहाँ तू खोजबू है पैबू कौनो हाल मुश्किल में अब की चुनौआ में हाला बाटे गौआ में केहू के बाते में ना अइह पूनम देवी के विजयी बनैह अमरेंद्र भैया के ताज पहनैह। ए चचा ए चची अब की भूलैहा मत पूनम देवी बड़ौरा पंचायत से खड़ा बानी वार्ड सदस्य तो भुलाए के नहीं के अब की नहीं के विजयी के माला पहिरावे के बड़ुए बड़ौरा पंचायत से गली नली साफा चका चोखो जई है तोनी को लागी ना देर हो सिकरिया की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूनम देवी के वार्ड बनई हो चाचा अब की बेर हो इह टारगेट बा सबका में सेट बा केहू के झांसा में ना अइह पूनम देवी के वार्ड बनई हो पंचायत बड़ौरा से जीतई होई विकास हो मिली आवास हो ई बात सबके बतैह वार्ड नंबर 18 से जीतैह अमरेंद्र भैया के ताज पहनैह इहे बाटे वादा इहे बाइरादा केहू के झांसा में ना अइह पूनम देवी के जीतैह इनही के वार्ड सदस्य बनैह।